पावर स्टार पवन सिंह जबरदस्त गाना लेके आयल बड़ा भाई जाड़ा स्पेशल। हमनी सन के काल एगो वीडियो बनेले रही सब पोस्टर हुए तो ओमे बहुत प्रकार के कुल बात हमनी के अनुमान से कहले रही सब, लेकिन अनुमान 100%। देखिए हम एगो बात कह देतनी चली पवन त रोकी कौन, ई बात एकदम सत्य होत के नजर आवता। देखिए हम बता दी कि इमे एगो नया हीरोइन जैसे कि काम देले बड़ा, नया एक्ट्रेस के बहुत सारा लोग के संगे उ काम कइले बड़ी, लेकिन पवन सिंह के संगे हमरा बुझाता नया बड़ी। ए बेरा जानल जाए। लेकिन हमरा बुझाता ई कुछ लोग के रोजगार मरी है। रोजगार ई मन काले हमनी के कह दे कि मन बना ले बड़े कि 2024 में उना एक्ट्रेस जी नाइल बड़ी ई मनीषा यादव ई बहुत बेहतरीन काम कर रहल बाड़ी। इनकर लुक जो लागत है बहुत हमनी के उहे पर याद रहिए सर कि बाबू ई जोन बाड़ी बहुत लोग के दाब दे हमरा तो बुझाता जे रानी के हु बहु बाड़ी। रानी के टक्कर के बाड़ी। एगो बात हमार ई जान लो कि गाना आते ट्रेंड कर देले बा। गाना के लिरिक्स भैया जोन लिखले बाड़ू बवाल कर देले बाड़ू ना, होइगा गायकी भइल बा। प्रिंस प्रियदर्शी के बात ऐसा थोड़ी देखिए जाड़ा स्पेशल अगर थंबनेल पर लिखल बा नु, पोस्टर पर जाड़ा स्पेशल लिखल बा, तो सच्ची में जाड़ा स्पेशल गाना बा भैया। शिवानी सिंह के फील वाला गायकी को अगर तू सुना तब देखो। हम बात करे वाला बानी जैसे कि पावर स्टार पवन सिंह, प्रिंस प्रियदर्शी चाहे प्रियांशु सिंह, सब लोग के लेके ओकरा बाद जोन गाना बनल बा बहुत बेहतरीन क्वालिटी में गाना बनल बा। वीडियो क्वालिटी देखी, म्यूजिक में बजैले बड़न के एकदम। पहले गाना सुन लिया लो, ओकरा बादे केहू के कुछ कमेंट करे बा। पहले गाना बहुत सारा लोग कहे जे हेने से काट के बनावल बा, हेने से काट के बनावल बा, लेकिन तनी कम से कम ध्यान दो जे क्वालिटी में दिहल का बा। ठीक बा ए यार एगो बात जान लो, 2024 के लगन होखो हई लगातार जौन आवत नु खाली इहे गाना कान लगा के सुन लियो लो, खाली इहे गाना बाजे वाला। देखिए पावर स्टार पवन सिंह हमेशा अपना झंडा गाड़ के रहे हैं और इस बार भी गाड़ के रहेंगे। हमने के भैया पोस्टर वाला वीडियो बनैले रही सन त कुछ लोग कहत रहे कि गाना जौन बाकी अश्लील बा, तो यही से तनी के प्रमोट करत सन। अच्छा गाना रहे। देखिए हम बता दी कि पावर स्टार पवन सिंह गाना जौन गइले बड़े इमे यार सब प्रकार के गाना पवन सिंह गाए हैं। आप राम जी के गाना पवन सिंह गाए तो आप लोग कौन कह दे कि बोल दिए कि बहुत बेहतरीन गाना। राम जी के गाना जब पवन सिंह गइले रहन तब हमनी के प्रमोशन कइले नहीं सन। तब भाई ई गाना कोनो अश्लील नहीं है, बहुत बेहतरीन गाना बा। नया एक्टर के काम मिलल बा, नया टाइप के एल्बम बनल बा, नया टाइप के कंपोजिशन। एक और सबसे पहले बात बता दी कि गाना ट्रेंड कर रहल बा अभी 19 नंबर। आते गाना ट्रेंड करता है, तो सोचलो शाम तक ले सब रिकॉर्ड टूट फाड़ के रख दी। काहे कि पावर स्टार पवन सिंह के ऑफिशियल चैनल, हम सोचत रहे कि आखिर पवन सिंह ऑफिशियल चैनल पर काहे खाली देले बड़न, जब कुछ ना कुछ बाल मसाला बा। सबसे पहले हम बता दी कि पवन सिंह चाहत रहे कंटिन्यूटी बरकरार रखे के अपना चैनल पर भी, तो हमनी सब के प्यार दुलार ऐसा पूरा जनता जनार्दन के देवे बा कि पवन सिंह के चैनल पर ऑफिशियल पर हमेशा गाना सुने देखे के मिले। एकदम माने गाना जाके पहले सुना लो, पावर स्टार पवन सिंह के ऑफिशियल चैनल पर रिलीज भेल बा, पवन सिंह ऑफिशियल पर। आप ओकरा बादे आके पर कमेंट करियो, पहले पूरा वीडियो बाकी जितना लोग वीडियो देख रहल बा सब लोग के यही कहम कि जाके आप लोग गाना सुनिए पवन सिंह ऑफिशियल पे, और बहुत बेहतरीन गाना है। अरे हमरा जितना लागत कि हई लोकगीत देवे में जितना गैप देले बड़न नु, उ सब गैपों के ही गानवा से भर देले। अब लगातार गाना सुने के देखे के मिली रहुआ सब खूब वीडियो के शेयर करी, लाइक करी, चैनल के सब्सक्राइब करी। मिलता है अगला वीडियो में, तब तक खातिर जय हिंद।